त संगवारी हो, मोर पति ह पीछे में लेवत हवय फटाका, अउ हमन दोनों झन देरानी जेठानी में खड़े हवन, धूप लगत रहिस एकदम, त दुकान वाले भैया चाय लाइस हवय, त चाय पियत हवन। त संगवारी हो, मैं हर आए रहेंव दिवाली के शॉपिंग करे ला, त देखे हंव कि समूह के दीदी मन अपन अपन आजीविका करत हवय, पूरा हाथ के बनाए हुए सामान बेचत हे संगवारी हो। त का का सामान हे, चलो आप मन ला मैं अंदर जाके दिखात हूँ। दिया में रख के जलावे। अच्छा, दिया में रख के? दिया में रख के ऐसे। अच्छा, हाँ। और 1 घंटा जलेगा ये। कोई भी जला के देख ले, 50 से 60 मिनट जलेगा। अच्छा, हाँ, तुहरे दुकान में पहली आए हंव, पहली ओ दीदी के दुकान में गे रहे हंव। हाँ। हाँ। त संगवारी हो, मैं हर आए रहेंव घूमे ला, मेला लगे हे, सब हमर दीदी मन ह लगाए हवय, सब दीदी मन के मेला लगे हवय, टिकली माहुर हे, सिंगार के सामान हवय, त मैं आप मन ला देखात हवं। पहली आप मन ह दीदी मन से मिलव, कहाँ से, कौन गांव के हो दीदी तुमन ह? जय बिहान दीदी, मैं गोपाल भुवना के हूँ, मोर नाम हे चंदा धुर्रे। जय बिहान सबो झन दीदी मन ला, मैं ह छाटा ले आए हवं। अउ ते ह दीदी कौन गांव से? जय बिहान दीदी, मैं ग्राम पंचायत अमलीडीह से हूँ। मैं फैंसी मनिहारी दुकान रख के आई हूँ बिहान तरफ से। हाँ, त संगवारी हो, ये देखव दीदी मन ह मस्त फैंसी दुकान खोले हवय। का का सामान रखे हे तेला, पूरा सिंगार के हर सामान आप मन ला देखे बर मिल जाही संगवारी हो। दुए दिन के हे ना? हाँ, 3 दिन के। 3 दिन? आज लास्ट दिन हे दीदी। आज लास्ट हे? हाँ। हाँ। त ये दे मस्त लगे हे संगवारी हो मनिहारी दुकान, पूरा दीदी मन ह, महिला मन ह, मतलब खोले हवय दुकान, सब चीज के ये दे लगे हुए हवय। अउ अगले बार जब लगही ना, आज तो लेट हो गया, आज लास्ट डेट रहिस हे संगवारी हो, ए बार जब जल्दी खुलही ना तब आप मन ला मैं दिखाहूँ। त दीदी मन ह बोलत रहिन तोर वीडियो ल देखथन दीदी, अच्छा लगथे। अच्छा लगथे, वीडियो अच्छा लगथे दीदी। हाँ, हाँ, डालबो दीदी। हाँ, दीदी। अच्छा, अच्छा, आप मन ला बहुत लाइक, सब्सक्राइब सब मिलत रहा। हाँ, इसने मया दुलार बनाए रखो दीदी। जी, जी। है ना? जय बिहान दीदी। जय बिहान। हाँ। अच्छा दिखत हे कंगन मन। तो संगवारी हो, ए दे दीदी मन ह हाथ के बनाए हुए मस्त दिया बना के बेचत हे। देख सकथो आप मन ह कतना सुंदर सुंदर हवय। चलो आप मन ला मैं पास से दिखावत हूँ। तो ये देखो संगवारी हो, मस्त कलरफुल दिया बने हवय। ए वाले डिजाइन ला देखो, बहुत खूबसूरत लगत हवय। एक से एक दिया दीदी मन बनाए हवय हाथ में संगवारी हो। त कौन गांव से हरव दीदी आप मन ह? दीदी जय बिहान, मैं ग्राम पंचायत सोनबरसा से हूँ। और सोनबरसा के संगवारी हो, ए दीदी मन ह सोनबरसा के, जेन मन जिला कबीरधाम। त संगवारी हो, मैं ह लेवत हवं दिया, काबर के बहुत अच्छा लगिस हे, दीदी मन ह बनाए हवय अतना मेहनत से, त सोचे के महू दिवाली आ गए, त खरीद लंव आज धनतेरस हे त कहिके, त खरीदत हवं मैं ह दिया। ये हाथ से बने हे बत्ती। अउ ए रे, तीन तक दिए बने। ए देख सकथो संगवारी हो, मस्त खूबसूरत दिया के बाती बने हुए हवय, हाथ में बनाए हे दीदी मन ह, अच्छा लगत हवे। अभी बनावत हवय वो दीदी ह, देखो आप मन ह कैसे बनात हवय तेला। कैसे कैसे रेट हे दीदी दिया मन के? ये मन 50 रुपए सेट हे। हाँ। और ये मन भी 50 रुपए सेट हे। और ये दोनों कैंडल और जार में 50 का सेट है और ये 40-40 है ये। 40 वाला। और ये 30-30 रुपए कैंडल बत्ती। ए हा। हाँ, मोमबत्ती वाला। कैंडल मोमबत्ती अच्छा लगत हवय। मोमबत्ती। हाँ, बढ़िया हे। ए वाला रख दे। ए चिपके हे। एला कैसे जलाथे ते दीदी? ऐसे एला ना दिया में रख के जलावे। अच्छा, दिया में रख के? दिया में रख के ऐसे। अच्छा, हाँ। और 1 घंटा जलेगा ये। कोई भी जला के देख लो, 50 से 60 मिनट जलेगा। अच्छा। और ये दोनों एक साथ सेटिंग है। सब ला घरे में बनाए हो दीदी? हाँ, सब ला घर में। हाँ, बढ़िया है। कौन वाले रखो? ये वाले रख लो। देख तो। ये वाला सेट भी बहुत सुंदर लगेगा, ताजे ना बहुत सुंदर दिखेगा। तुलसी चौरा में और दरवाजा में भी जला सकते हैं। दरवाजा के पास में एकदम सुंदर लगेगा। हाँ। दरवाजा में दोनों को राइट साइड रखने से बहुत सुंदर लगेगा। कौन वाले रखा बता? दे दे। त फाइनली संगवारी हो, ये देखो मैं हा मस्त ले हवं दिया, बहुत ही खूबसूरत लगत हे। ए वाले बहुत पसंद आइस हे मोला, त एला रखे हवं मैं हा, सेट में रखे हवं। और बहुत ही सस्ता में आप मन ला मिलही संगवारी हो दिया दीदी मन के पास। त अगले बार जब पहली से लगही ना, आज तो लास्ट डेट हे, त मोला पता नहीं रहिस हे, काबर के मैं देखे नहीं रहेंव ना, पता चलिस हे त आए हवं मैं तुरंत, ए दे खरीद ली पसंद करके। अगले बार जब लगही ना, त पहली से आप मन ला बताबो संगवारी हो, त आप मन ह दीदी करा लेहव। त संगवारी हो, दिवाली के शॉपिंग हमर हो गए। अब हमन हर आगे हवन फटाका के दुकान। त देख सकत हो संगवारी हो, चारों तरफ पूरा फटाके फटाका के दुकान हे। त एक दुकान म जाबे, दूसरा दुकान वाले नाराज होथे, दूसरा दुकान जाबे, तीसरा दुकान वाले नाराज होथे। त संगवारी हो, हमर सामने में जेन दुकान दिखिस हे, उही दुकान म हमन जाके घुसर गेन। त ए देखो संगवारी हो, लइका मन पहिली ले जाके अगुआ के खड़ा हो गे हवय, अउ भैया के दुकान म रंग रंग के हवय फटाका, अनारदाना हे, सुरसुरी हे, चरखी हे, एटम बम हे। देख सकत हवे, चरखी भारी कलरफुल हवय, त लइका मन अपन अपन पसंद के छांटत हे संगवारी हो। ए देखो आप मन ह, स्काई शॉट आ गए, आसमान म उड़े वाले संगवारी हो, रंग रंग के फटाका के नाम हे। जैसन जैसन जानन नहीं हमन फटाका के नाम, तैसन तैसन देखे ल मिलत हे। लइका मन हतका कन ले डरिन, तबो मन नहीं माढ़त हे। एती हमर हालत खराब हो गए हवय, घाम म खड़े खड़े एक झोड़ा लेके बावजूद अउ ले कहिके मम्मी कहिके देखत हवय। देख सकत हव आप मन संगवारी हो, फुलझड़ी अउ निकलवा लीन, अनारदाना निकलवा लीन, बड़े बड़े अउ देखिन हवय त अउ बड़े बड़े अनारदाना। देख सकत हव आप मन ह, बड़े अनारदाना अउ एदे पिस्तौल ल निकलवा लीन, पिस्तौल लेबो अइसे कहिके संगवारी हो, मस्त मस्त फटाका हवय। बच्चा मन के खुशी ही हमर खुशी हे संगवारी हो। अतना सारा आइटम लेवाए के बावजूद अउ बड़े बड़े आइटम ल निकलवात हवय। त चलो भाई, 12 महीना के तिहार हे, मस्त हंसी खुशी से मना लो, अइसे कहिके मना नहीं करेन, काबर मना करबे त उदास हो जही संगवारी हो। त एदे दुकान वाले भैया हमर बर चाय मंगवाइस हे, चाय पियत हन, त मोर पति देव कहिथे, "हाँ, हमर बर तो नहीं मंगाइस हे," कहिके, त उखरो बर मंगात हवय संगवारी हो। त हमन ह जब तक पी लेथन चाय, अइसे कहिके हमन ह दोनों झन देरानी जेठानी एदे मस्त चाय पियत हवन संगवारी हो। चाय तो बहुत टेस्टी बने हे, अच्छा लगत हवय। धूप में एकदम अकबका गे रहेन, त बैठ के एदे चाय पीन त थोड़कन अच्छा लगिस हवय। त लास्ट में एदे दुकान वाले भैया ह अउ चाय मंगाइस हवय, त मोर पति देव पियत हवय बैठ के, उहू आराम से फटाका ले के बाद। त संगवारी हो, फटाका हमन ह ले डरेन, चलो का का फटाका ले हवन तेला आप मन ला मैं ह देखावत हव संगवारी हो। त ए देखो, एक झोला फटाका मैं ह धरे हव, एक झोला फटाका मोर जेठानी धरे हे। त हमर तरफ से जम्मो संगवारी मन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो।